पगड़िया बोले बम बोले सब कमरिया माथा बैन पगड़िया बोले बम बोले सब कमरिया माथा बैन पगड़िया। सुल्तानगंज में सबे कमर सजावे बाबा नगरिया सबे धूम मचावे सुल्तानगंज में सबे कमर सजावे बाबा नगरिया सबे धूम मचावे। गाजा चिलम से धुआं उड़ावे डीजे पर बाबा के गाना बजावे डीजे पर बाबा के गाना बजावे। दोनों कंधा पे लचके कमरिया चले छे कटिंग डगरिया माथा बैन पगड़िया बोले बम बोले सब कमरिया माथा बैन पगड़िया बोले बम बोले सब कमरिया माथा बैन पगड़िया। गेरुआ कलर में सब छई हो रंगाइल रिम झिम बरसे बदरी देव घर सजाइल गेरुआ कलर में छई हो सब रंगाइल रिम झिम बरसे बदरी देव घर सजाइल। राइटर रसीला चंदन रहे छे मगन में रितेश गुड्डू जल चढ़ावे जाके संग में रितेश गुड्डू जल चढ़ावे छे संग में जाई किशोर भी जल चढ़ावे जाई के बाबा दुआरिया माथा बैन पगड़िया बोले बम बोले सब कमरिया माथा बैन पगड़िया बोले बम बोले सब कमरिया माथा बैन पगड़िया। चंदन आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो बकौर सुपौल।